डिजाइन समझ नहीं आ पाए ना, तो ओला बता देथन। बनाथो समझ रे भैया, ऐसे लगथे एकदम जियते जागत लगथे। कैसे बंटी? गांव देहात वाला आदमी के गोठबात वाला सीरीज में आप मन के स्वागत है। मैं आ गए हूँ आज ग्राम थनौद में। एक दोस्त हवे मूर्तिकार जगदीश, लेकिन अपन पिताजी के जो है नाम से जो है वो चलाथे। वो अंदर मा गोठबात जो है करबो, वो काम जो है चलत हवे। गोठबात करना है कि गोठबात हो चुके है। और मैं जगदीश भाई के मैं ये माइक लगात हूँ, बैठे के जो है अपन व्यवस्था हो चुके है। सबसे पहले आप ला धन्यवाद जो हमर बर टाइम निकाले हो। आप मन कब से शुरू करे हो, आप कहाँ खड़े हो, आप नाम पता ल पहले आप बताओ, कब से शुरू करे हो? मोर नाम मूर्तिकार जगदीश कुंभकार है, ग्राम थनौद, वो तो सब झन जानते हैं। हाँ। हाँ। ये गांव ऐसे है जेहाँ कम से कम 60 परिवार 60 परिवार हन, 30-35, 30 से 35 आदमी, मतलब पूरा मूर्ति ही बनाथन। हाँ। और मूर्ति पूरा साल भर मतलब चलते रहते हैं नहीं भाई आप मन के? हाँ, बड़े कलाकार मन ह पूरा 12 महीना बनाथे, हमन जैसे छोटे कलाकार हन, बड़े कलाकार नहीं भाई, कलाकार सुनो ना, लेकिन कलाकार कोई छोटे बड़े नहीं हो सकते भाई, है ना? कलाकार कलाकार होथे, है ना? हमन ह 6 महीना करथन, ओकर बाद 6 महीना मूर्ति के और काम मिलथे सीमेंट के, हाँ। तो ओला करथन। अच्छा। हाँ। तो कतना मूर्ति अभी जैसे गणपति जी खड़े, तो ऑर्डर में पूरा बनाथो? हाँ, ऑर्डर से भी बनाथन और रेडीमेड भी बना के रख देथन, लेकिन अब का है, ऑर्डर पहले से फुल हो जाथे ना, तो रेडीमेड नहीं बनान हमन, पूरा ऑर्डर से ही बनाथन। हिसाब से देखत हन आप मन बिकट बड़े बड़े बनात हो, तो बिल्कुल बड़े ऑर्डर मिलथे। हाँ। ते मन ला जो प्रायोरिटी देथो कि छोटे वाला ला घलो बनाए? नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं, छोटे रहत, बड़े रहत, सब ला बनाथन। तो ऑर्डर भी देख के ले लगत होही भाई कि कतना कन मैं लूहूँ, तो फिर मैं कतना बना सकथों। हाँ, एक ठन लिमिट रथे। गणेश तो मैं ज्यादा नहीं बनाओं, 15 से 16 मूर्ति ही बनाथों। और मेन फोकस मोर रथे दुर्गा माता में, तो ओला 27-28 आसपास और दुर्गा माता के बाद, हाँ, लक्ष्मी माता, सरस्वती लक्ष्मी माता भी बनाथन, पंचमी के लिए सरस्वती भी बनाथन। अच्छा, ऐसे है ना? तो भाई, कब से आप मन एला बनात हो? सीखे के प्रेरणा कहाँ ले मिलिस आप मन ला? हाँ, एला काम तो हम बचपन से करत हन भैया। ठीक है। और रही बात सीखे के, तो घर में पापा जी बनात रहिसे। हाँ, हाँ। शुरू से बहुत दिन हो गए, तो ओखर ला देख देख के, देख देख के, धीरे धीरे, धीरे धीरे पढ़ते पढ़त अपन सीख गेन और सीख गेन। आज ओकर तबियत खराब है तो अच्छा, पापा नहीं, तो पीछे में जैसे माँ हरे। हाँ, माँ पूरा परिवार अपन पूरा काम में लगे रहता है। हाँ, के भाई बहनी हो भाई अपन? हमन दो भाई एक बहन हन। दोनों भाई, भाई हरे? ए, पीछे बांधत ना, वो मोर भाई हरे। अच्छा, ये बड़े भैया। हाँ। भाई, एक चीज आप बताओ कि एक मूर्ति बनाए में कितना दिन तक लगथे? जैसे हमन ला ऐसे तो मूर्ति बैठथे गणेश जी के 11 दिन, 9 दिन तक लोगन सेवा करथे, ओकर बाद जो है माता रानी ल ठंडा कर देथे, लेकिन ओकर पीछे मेहनत कितना लगथे? जैसे एक आदमी आप बनाना चाहत हो, तो कितना दिन? अब जैसे एक मूर्ति लेके चलत हो, जैसे ये है, ठीक है। वो 10 फीट के मूर्ति है, एक मूर्ति मान के चलो। हाँ। तो एला जैसे तीन से चार आदमी भिड़बो ना, तो कम से कम 10 दिन में, 10 दिन में पूरा तैयार हो जाई, पूरा आँख वाँख खोल के पूरा रेडी हो जाई। और ये जो मूर्ति आप बनात हो, शंकर भगवान ऐसे शिवलिंग मतलब शिवलिंग है, नीचे जल तो एला कोई हा ये देथे कि भाई हमर ऑर्डर ये हरे, तो फोटो ये हरे, हाँ। ऐसना टाइप से बनाना है? हाँ, हाँ, वैसे देथे, फोटो देथे सामने वाला भैया मन है, हाँ। कि बोलथे कि ये फोटो है, तो ये मतलब सेम ऐसना बनाना है। सेम ऐसी बनाना है, लेकिन सेम टू सेम तो नहीं बना सकन। सेम, हाँ। जो है अपन पास वो करथन। बनाथो समझ रे भैया, ऐसे लगथे एकदम जियते जागत लगथे। कैसे बंटी? हाँ। तो भाई ऐसे बात नहीं है, तुम सेम बनाथो ऐसे, तो बढ़िया है। तो भाई ऐसे जैसे अभी गणेश भगवान के अभी पक्ष आने वाला है, तो मैं किस टाइप से जो है काम के जो है दबाव होथे, जैसे जैसे तिहार आ जाथे, कितना मानसिक दबाव, बिल्कुल मैं समझ सकता हूँ, राहत हुई। अभी मैं कहा भैया पूरा, मतलब पूरा एक साथ ही पूरा मूर्ति जाना है, एक दिन ही निकल, जैसे 27 को, हाँ, स्थापना है, ठीक है। तो अपन ला मतलब 26 तारीख को पूरा मूर्ति पूरा देना है। ठीक। तो कम से कम अभी से, हाँ। अभी मौसम भी हालात ठीक नहीं है, हाँ। तो पूरा ऐसी स्थिति हो गए है कि दिन और रात ऐसे टाइप के हो गए है। अच्छा, दिन रात मतलब? हाँ, 11-12 बजे तक के चलथे काम है। हाँ, लस खा जाए, हाँ, लस खा जाथे। है नहीं? हाँ। तो भाई, खाना पीना का हालचाल रथे? ठीक ठाक रथे खाना पीना अभी ठीक ठाक है, लेकिन जैसे 15 दिन बचथे ना, तहन तो पोहा वाला खाना पीना हराम हो जाथे। है ना? हाँ, अभी तो हमन शाम को नाश्ता वगैरह करथन, फिर वो कतना कोई समय नहीं रहा रात में, फिर ओकर बाद। अच्छा, वो भाई आप मन आदमी हो कि बुलाथो बाहर से, वो ऐसे सीखने वाला मन आथे? हाँ, सिखइया भी आथे, हाँ। एक दो झने, हाँ। और काम करे बर भी आथे बाहर के, और गांव के भी है दो तीन। पट्टा वट्टा मन ला काटे बर, ठेसे बर, हाँ, हाँ, वो मन मिल जाथे, हाँ, आदमी, हाँ, मिल जाथे। मजदूर के टेंशन नहीं है। गांव में तो बहुत कम मिलथे। हाँ, बाहर से हमला बाहर से ही बुलाए लगथे, खाना पीना सब दे लगथे, हाँ, भाई, मैं खाना पीना के बात करे त मोर सुरता है, जैसे कि अपन घूमे ला आथन ना, एकदम आखिरी टाइम में 2-3 दिन पहली, हाँ। रात कन आदमी पोहाच ला खात हवे, हाँ। भात बासी कोई ठिकाना नहीं रहा, ऐसे बताथे ते रियलिटी बात हाँ, है ना? वो रियल बात हरे। हाँ। कोई भी जगह बैठ के इसी खा देथन, कोई ये वाले नहीं। हाँ। ऐसे नहीं कि घर में जाओ, टाइल्स में बैठ के खाई, ऐसे ये वाले नहीं। हाँ, हाँ। कोई जे जगह मिलिस, वही कर बैठ के अपन खा लेथन। अच्छा भाई, जैसे मूर्ति ला बनाए बर जो दे हे, त बनात बनात एकदम पता हवे कि इसने बनना है अपन ला मूर्ति, कि बनात बनात थोड़ा डिजाइन विजाइन चेंज हो जाता है, ऐसे कुछ है? हाँ, वो सामने वाले मन से बात कर लेथन ना, कुछ कुछ जो समझ नहीं आ पाए, जैसे कुछ डिजाइन समझ नहीं आ पाए ना, तो ओला बता देथन कि ये डिजाइन ला हमन अपन हिसाब से चेंज कर देबो, इसे कर। हाँ, हाँ। तो हिसाब से हमन बना देबो। तो आप मन अतना मूर्ति बनाए हो, कोई ऐसे मूर्ति जेमे आप ला प्राउड फील होथे कि मैं ये मूर्ति ला बनाओं? हाँ, बनाए रहेन भी। अगले साल 2024 में वो एक नंदी बैला वाले जो मूर्ति बनाए रहे हों, स्माइली फेस, ओमे मतलब दिल ला गदगद हो गए कि मतलब इस टाइप से मूर्ति भी बनाए हों। मतलब वैसन आसपास नहीं बनाए। अब आप मन अगर आप ला मैं जानत हों, ये वाला मूर्ति आप बनाओ ना, अपन कमरौद के कमरौद के काली माता जो मूर्ति हावे, ओला जगदीश भाई बनाए, ओला मोला पता हावे। जगदीश भाई, आप मूर्ति बनाए बर कतना बाहर बाहर भी जाथो, तो कतना ऐसे दूर से बुलावा है? मध्य प्रदेश में एक बार आप हाँ, मध्य प्रदेश में बजरंग बली बनाए ला गे रहे हैं। ठीक है। ए बार ओखर कृपा है कि ए बार भी और जाना है मध्य प्रदेश। वही मूर्ति देख के आदमी आप ला बुला वही आदमी है और बुला है। तो मतलब दो मूर्ति और बनाना है, 35-35 फीट के। अच्छा, 35। दो मूर्ति, शंकर जी और दुर्गा माता के। शंकर भगवान और दुर्गा माता के। तो वो हा के दिन में कंप्लीट कर रहे हो जी? वो हा अभी एक साल के टारगेट नहीं है वहाँ, जैसे वहाँ 4 महीना करबो, जैसे दीपावली जस्ट बाद निकलबो, ठीक है। तो फिर होली तक के ही करबो। होली के बाद फिर वापसी अपन घर। काम चालू होई। हाँ। फिर दीपावली जैसे आही ना, ओखर बाद फिर करबो। छड़ रेती सीमेंट सब वो पूरा देत हाँ, पूरा। अच्छा भाई, एहर स्ट्रक्चर कौन बांधथे? आपे मन पूरा हाँ, पूरा हमन करथन सब चीज। सेंटरिंग वाला टाइप से वाला। वेल्डिंग मशीन पकड़ के जाथन हमन, वेल्डिंग वगैरह सब आथे हमन ला। ओकर बाद हर चीज मतलब ए टू जेड वहाँ लोकल मिल जात होही मजदूर आप मन ला। हाँ, मिल जाथे, लेकिन जैसे अपन साइड के जो सीखे हुए रहथे, वैसन टाइप नहीं मिल पाए। वो सिर्फ मसाला बस दिए, ओकर से कोई वो नहीं रहे। ओकर से एक्स्ट्रा काम हम नहीं ले सकते। हाँ। तो आप मन बाहर में मध्य प्रदेश तक गए हो कि अउ ऐसे बाहर भी गए हो जहाँ मध्य प्रदेश तक? हाँ, वही मध्य प्रदेश, एमपी तक के। लेकिन आपके चर्चित जो मूर्ति हवे वो अपन ये वाला, हाँ, कमरौद। कमरौद के माता। वो, हाँ, खपरी में एक भैया रहथे मोर। हाँ, हाँ, हाँ। तो ओखर वही ऑर्डर ले रहिसे, वो ठीक है। पहली बार उतना बड़े मूर्ति ले रहिसे, नहीं बना पात रहिसे, मतलब, तो आप ला सहयोग बर बुलाइस कि भाई ते हाँ, बना। हाँ, तो वो भैया ही। अच्छा, जगदीश भाई, एक चीज आप ले अउ जानना चाहबो कि कोई ऐसे भाई हावे जे सीखना चाहत हावे, कोई काम एक करना चाहत हे, कैसे जो है शुरुआत करे? आप मन भी रखथो का सीखे बर, आप कैसे टाइप से? अब हर आदमी में अलग-अलग कलाकारी होथे भी, है नहीं? ठीक है। अब जैसे सीखना चाहत हे, तो मैं चाहूँ कि छोटे मूर्ति पहली बनाए। ठीक है, ठीक है, हाँ, हाँ, छोटे छोटे वाला, हाँ, हाँ, ओखर बाद फिर धीरे धीरे, धीरे धीरे बड़े बड़े होना चाहिए। बड़े बड़े थोड़ा बनात जाए तो ओखर से का है अनुभव मिलथे। छोटे मूर्ति बना, हाथ इतना हाथ है, ये सबसे पहले आपके भी इससे शुरुआत हुई, हाँ, मतलब, मोर भी मतलब पापा बोल देत रहिसे, छोटे मन ला बनात। हाँ। नहीं, नहीं, जैसे कि भाई मैं देखत रहा हूँ, ये मैं माता रानी की जो आप हे बनात रहो, तो जो मुंडी रथे वो सबसे वो रथे का डिफिकल्ट जो किस टाइप से हाँ, मतलब हाँ, बहुत मतलब फेस वर्क ऐसे काम है तो हाँ, माथा पच्ची वाला काम है। एकदम इत्मीनान से शांत रूप में बनाना है, एती वेती दिमाग नहीं रहना चाहिए, है ना, ये चीज है, है नहीं? तो आप मन के शादी वादी हो गए कि? हाँ, अभी होइस भैया, यही साल होइस हे। कौन गाँव मनाए भाई ससुराल? रायपुर महादेव घाट। अच्छा, बढ़िया लगिस भाई आप मन से गोठ बात करके। तो जावत बिरात भाई एक ठक अउ क्वेश्चन आप ले पूछत हवं कि छत्तीसगढ़ में अगर कुछ सुधार करना चाहे, मतलब का चीज लगथे आप ला जी छत्तीसगढ़ में सुधार जो होना चाहिए? छत्तीसगढ़ में अब जैसे भैया तो हमर गांव की ही बात है, अभी भारत माला रोड निकले है, हमर बाकी से यह नहीं है, बाकी भी शराब बंदी होना चाहिए। शराब बंदी, हाँ, मैं वो क्वेश्चन में आ रहा था आपके गांव वाला मैटर में। 67 ठन भट्ठी खोल दे हे। हाँ, ये दारू भट्ठी वाला जो बात है, वो जो है बंद होना चाहिए, बंद होना चाहिए, हाँ, वो बहुत जरूरी है। और मैं आपकर ये वाला क्वेश्चन में आ रहा था कि आपके जो गांव ग्रामीण विवाद जो रहिस, हाँ, वो अभी सुलट के का हुआ है अभी? अभी सुलटे तो नहीं है, लेकिन धरना प्रदर्शन रहिस हे, वो 8-10 दिन हो गए। हाँ। तो फिर ओमे आश्वासन दे हे कि ब्रिज ह टूटही, एमे स्टे लग गए हे। हाँ। पुलिया जो बाढ़ आथे, यहाँ पूरा गांव तक पहुंच जाथे। कुछ मतलब बसथे गांव, बस्ती अंदर घुसे बर। हाँ। तो वहाँ भी पूरा पटिंग वाला बना दे, पुलिया बस में कॉलम सिस्टम से है, हाँ। बाकी पूरा पटिंग। हाँ, तो बाढ़ के जब पानी आही तो पूरा कटत नहीं रही। हाँ, नहीं कट पाही। बात होथे भारत माला परियोजना के। 500 मीटर तक, हाँ। ए साइड 500 मीटर पीछे कॉलम सिस्टम से ही बनना चाहिए, ऐसे करके वो तब वो पानी जो है पूरा लिखित में हो हे। और ये जो सामने वाला ये भी है ब्रिज, हाँ। ये भी टूटही। हाँ। बरसात के बाद अभी फिलहाल मूर्ति ले जाए बर, किसान मन के हार्वेस्टर ले जाए बर, हाँ। मतलब बगल से रोड दिही। अच्छा जी, बहुत अच्छा है भाई। आपके गांव की स्थिति देखे मैं वो दिन, बहुत चलत रहिस हावे, तो आप मन ले गोठ बात करके अच्छा लगिस भाई। हाँ। और हम चाहबो हमर युवा साथी मन ले जो अगर सीखना चाहत हे तो कोई मूर्तिकार भाई मन से आप संपर्क कर सकते हो, आप मन के लगन रुचि हावे त, है ना भाई? हाँ, बिल्कुल, सिखवा तो ठीक है, आज के मोर वीडियो यहीं तक हावे। आप मन अगर वीडियो देखत हो और मूर्ति अगर बुक वुक करना चाहत हवो तो मैं भाई के नंबर ला डिस्क्रिप्शन में डाल देता हूँ, बिल्कुल आप पूछ सकते हो। कैसे भाई? हाँ। भाई, अच्छा लगिस गोठ बात करके।